सदृशम् कुन्तलोलासि वक्त्रम् दिव्याकल्पैर्नवमणिमये किङ्किणी नूपुराढे वदनं सुप्रसन्नं त्रिनेत्रम् हस्तोऽभ्यां वटुपमनिशं शूलदण्डोदधानं मानसपूजनः उत्प्रकार ध्यान करने के बाद भैरव का मानस पूजन करे ओम लम विकृतत्वात्मकं गन्धं श्रीमत् आपदुद्धारण वचुः भैरव प्रीतये समर्पयामि नमः। धूपं श्रीमत् आपदुद्धारण वटुक भैरव प्रीतये ग्रापयामि नमः। ॐ ब्रह्मग्नि तत्त्वात्मकं दीपं श्रीमत् संशयवदत्वात्मकं ताम्बूलं श्रीमत् आपदुद्धारण वटुक भैरव प्रीतये समर्पयामि नमः। ॐ भैरो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रज्ञ क्षेत्रपालश्च क्षेत्रदा क्षत्रियो मेरा श्मशानवासी मासाशी खर्तुलाशी स्मरान्तकृत रक्तप तानप सिद्ध सिद्धिदा सिद्धि सेवितः पतिः तपोधनहारि च धनवान् प्रतिभातुवान् नादहारो नादप्येषो व्योमकेश तपालपे कालः कपालमाली च कम्यः कलानिधिः त्रिनेत्रो ज्वलन्नेत्रस्पृशिधिः
तपोमयः निष्काधार क्षुधाभार सर्पयुक्त क्षितिसख भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मजः कपालधारी मुण्डीच नाव्यव्योपवीतवान् चिम्भरालहनस्तम्भीमानन शोभनस्तथा शुद्धनीलाञ्जनप्रख्यभेह मुण्डविभूषण बलिभुं बलिभुं नाथो बालो बालपराक्रम सर्वापत्तारणमुदुर्भो दुष्टभूतनिषेवितः कामी कलानिधितान्तकामिनीवश्क्लिग्मषी जगद्रक्षाकरुणन्तो मायामन्त्रोषधीमयः सद्मसिद्धिप्रदो वेद्यः प्रभो विष्णुरिति वहि अष्टोत्तरशतं नाम्ना केरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्य सर्वकाम्बं नेदं भगते सोऽप्रं नामाष्टशतमुत्तमं दतस्य गुलितं किञ्चिन्नच भूतभयं तथा अनुषद्भुभ्रूभयं किञ्चित् ग्राक्मुयानानं वधित् रक्तकेद्रोभयं मैव अघैक्षोक्रमत सुफिल् अघाजो स्वप्ने चेकयन् बन्धने च महाघोरे पठेत् स्तोत्रम् अनन्यधी सर्वं प्रशमायाति भयं भैरवकीर्तनाति आवाहनं न जानामि विसर्जनं पूजा कर्म न जामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर मया यत् पूजितं देव परिपूर्ण तदस्तु मे इति श्री बटुक भैरव स्तोत्रं सम्पूर्णम्। श्री भैरवो
विशदोदनं सुप्रसन्नं त्रिनेत्रं हस्ताब्जावतुतुमनिशं शूलखङ्गौ ददानम् सवटु भैरवटवचस महाकाल ऋषिरनुष्टुप छंद श्रीवटु भैरव देवता बंबी जमरी शक्तिरापदुद्धारणाय तिकीलकं मम सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थे विनियोग कवचम ओ शिरो में भैर पातु ललाटं भीषणस्तथा भस्मांगा सर्वभूषण भीषणास्यो ममास्यञ्च शक्तिहस्तो गलं ममम् स्कन्धौ दैत्यरिपुः पातु बाहो अतुल विक्रम पाणि कपाली में पातु मुंडमालाधरोर्धम वक्षस्थलं तथा शान्त कामचारी स्तनं मम उदरं च समेतुष्टे क्षेत्रे पार्श्वतस्तथा क्षेत्रपालपृष्ठदेशं क्षेत्राख्यो नाभितस्तथा कटिं पापौघनाशश्च बटुको लिङ्गदेशकम् गुदं रक्षाकर पातु रक्षाकर सदा जानू च घुघुरारावो जंगे रक्षतु रक्तप कुल्पौ च पादुका सिद्ध पादपृष्ठं सुरेश्वर आपादमस्तकं चैव आपदुद्धारणस्तथा सहस्रारे महापद्मकर्पूरधवलो गुरुः पातु मां वटुको देवो भैरवः सर्वकर्मसु पूर्व
पूर्वस्यामसि तां गङ्गो मे दिशि रक्षतु सर्वदा आग्नेयं च रुरुपातु दक्षिणे चण्डभैरव नैरृत्यं क्रोधनः पातु मामुन्मत्तस्तु पश्चिमे वायव्यं मे कपाली च नित्यं पायात् सुरेश्वर भीषणो भैरव पातुत्तरस्यं दिशि सर्वदा संहार भैरव पातु दिश्यशान्यां महेश्वर ऊर्ध्ववातु विधाता वै पाताले नन्दिको विभु सद्यो जातस्तु मां पायात् सर्वतो देवसेवितः वामदेवोऽवतु प्रीतो रणे घोरे तथावतु जले तत्पुरुषः पातु स्थले पातु गुरुः सदा डाकिनी पुत्रकः पातु दारास्तु लाकिनी सुतः पातु साकल्को भ्रातॄन् श्रियं मे सततं गिरः लाकिनी पुत्रकः पातु पशूनश्वानजांस्तथा महाकालोऽवतु छत्रम् सैन्यं वै कालभैरवः राज्यं राज्यश्रियं पायात् भैरवो भीतिहारकः रक्षाहीनं तु यत्स्थानं वर्जितं कवचेन च तत्सर्वं रक्ष मे देवतं यतः सर्वरक्षक एतत् कवचमीशान तव स्नेहात् प्रकाशितं नाख्येयं नरलोकेषु सारभूतं च सुश्रियम् यस्मै कस्मै न दातव्यं कवचेशं सुदुर्लभम् न देयं परिशिष्येभ्यः कृपणेभ्यश्च शङ्कर यो ददाति निषिद्धेभ्यः स वै भ्रष्टो भवेद्भुवम् अनेन कवचेशेन रक्षां कृत्वा द्विजोत्तमः विचरन् यत्र कुत्रापि विघ्नौघे प्राप्यते न सः मन्त्रेण म्रियते योगी कवचं यन्न रक्षितः तस्मात् सर्वप्रयत्नेन दुर्लभं पापचेतसम् भूर्जेरम्भात् पचे वापि लिखित्वा विधिव प्रभो भोगयत्पापयद्वापि सम्पठेद्वापि नित्यशः सम्प्राप्नोति प्रभावं वै कवचस्यास्य वर्णितम् नमो वर्णमदेवाय सारभूताय वै नमः नमस्त्रैलोक्यनाथाय नाथनाथाय वै नमः इति विश्वसारोद्धारतन्त्रे अपदुद्धारकुल्पे भैरभैरवी संवादे वतुर्भैरवत्तवचं समाप्तम् कैलासशिखरासीनं देवदेवं जगद्गुरुं शङ्करं परिपप्रच्छ पार्वती परमेश्वरं श्रीपार्वत्युवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सर्वशास्त्रागमादिषु आपदुद्धारणं मन्त्रं सर्वसिद्धिप्रदन्नारम् सर्वेषां चैव भूतानां हितार्थं वाञ्छितं मया विशेषतस्तु राज्ञां वै शान्तिपुष्टिप्रसाधनम् अङ्गन्यासकरन्यास समन्वितम् वक्तुमर्हसि देवेश मम हर्षविवर्धनम् श्रीभगवानुवाच शृणु देवि महामन्त्रमापदुद्धारहेतुकम् सर्वदुःखप्रशमनं सर्वशत्रुनिबरम् अपस्मारादिरोगाणां जरादीनां विशेषतः नाशनं स्मृतिमात्रेण मन्त्रराज्यमिमं प्रिये ग्रहराज्यभयानां च नाशनं सुखवर्धनं स्नेहात् वक्ष्यामि ते मन्त्रं सर्वसारमिमं प्रिये सर्वकामार्थदं मन्त्रं राज्यभोगप्रदं नृणाम्
प्रणवं पूर्वमुच्चार्य देवी प्रणवमुद्धरेत् पड़कायेति दिवे पश्चादापदुद्धारणाय च कुरुद्वयं ततः पश्चात् बटुकाय पुनः क्षिपेत् देवी प्रणवमुद्धत्य मन्त्राजमिमं प्रिये मन्त्रोद्धारमिमं देवी त्रैलोक्यस्यापि दुर्लभम् अप्रकाशमिमं मन्त्रं सर्वशक्तिसम्बन्धितं स्मरणादेर्मनन्तस्य भूतप्रेतपिशाचकम् विद्रवन्ति भयार्ता वैकालरुद्रादिव प्रजा पठेद्वा पाठयेद्वापि पूजयेद्वापि पुस्तकम् नाग्निचौरभयं वापि ग्रहराजभयं तथा न च मारिभयं तस्य सर्वत्र सुखवान् आरोग्यमैश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवन्ति सततं तस्य पुस्तकस्यापि पूजनात् श्रीपार्वत्युवाच यश भैरवो नामापदुद्धारको मतः तुया च कथितो देवभैरवकल्प उत्तमा तस्य नाम सहस्राणि योतान्यर्बुदानि च सारमुद्दीप्ततिशां वै नामाष्टशतकं वद श्रीभगवानुवाच यस्तु संकीर्त्यते तत्सर्वतुष्टनिबरन् सर्वान् कामान् वाप्नोति साधकः सिद्धिमेव च शृणुदेवरक्ष्यामि भैरवस्य महात्मनः आपदुद्धारकस्य नामाष्टशतमुत्तमम् सर्वपापहरं पुण्यं सर्वापत्तिनिवारकं सर्वकामार्थं देदि साधकानां सुखाहं देहं कन्यसनं चैत्रपूर्वं कुर्यात् समाहितः भैरवं मूर्ध्नि विन्यस्य ललाटे भीमदर्शनम् अक्ष्णोर्भूताश्रयं यस्य वदनीतीक्ष्णदर्शनं क्षेत्रपङ्कर्णयोर्मध्ये क्षेत्रपालं हृदिन्यसेत् क्षेत्राख्यं नाभिदेशे च कत्यां सर्वाघनाशनम् त्रिनेत्रमुर्गोर्इन्यस्य जङ्घयो रक्तपानिकम् तस्य नाम सहस्राणि अयुतान्यर्बुदानि च सारमुद्धृत्य तेषां वै नामाष्टशतकं वद श्रीभगवानुवाच यस्तु संकीर्त्यते तत्सर्वदुष्टनिबराणां सर्वान् कामान् वाप्नोति साधकः सिद्धिमेव च शृणु देवि प्रवक्ष्यामि भैरवस्य महात्मनः आपदुद्धारकस्य नामाष्टशतमुत्तमम् पादयोर्देवदेवेशं सर्वाङ्गे वटुकन्यसेत् एवं न्यासविधिं कृत्वा तदनन्तरमुत्तमम् नामाष्टशतकस्यापि छन्दोऽनुष्टुबुदाहृतं बृहदारण्यको नाम ऋषिश्च परिकीर्तितः देवता कथिता च सद्भिर्वटुभैरव धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम् ॐ भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रदः क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसाशी खर्पराशि मखान्तकृत् रक्तप प्राणपत् सिद्ध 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 सेवित कराल काल शमन कलाकाष्ठातनुकवि त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिंगल लोचन शूलपाणि खंगपाणि कंकाली धूरलोचन अभीरुभैरवो भीरुर्भूतपो योगिनीपति धनदो धनहारी च धनप प्रतिभावान् नागहारो नागकेशो व्योमकेश कपालभृत् काल कपालमाली च कमनीय कलानिधि त्रिलोक
लोचनोज्ज्वलनेत्रस्त्रशिखी च त्रिलोकपात्नी त्रिवृत्तनयनो डिम्भ शान्त शान्त जनप्रिय वटुको वटुकेशश्च खगाङ्गवरधारक अजरभूताध्यक्ष पशुपतिर्भिक्षुक परिचारजगधूर्तो दिगम्बरः सौरिरहरिणः पाण्डुलोचन प्रशान्त शान्तिदः शुद्ध शङ्कर प्रिय बान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तमोमय अष्टाधार कलाधार सर्पयुक्त शशीशिक भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मक कंकालधारी मुण्डी च व्यालयद्योपवीतवान् रम्भनो मोहनस्तम्भिमारनक्षोभनस्तथा शुद्ध नीलाञ्जन प्रख्यदेहो मुण्डदिभूषित पादयोर्देवदेवेशन् सर्वाङ्गे वटुकन्यसेति मन्यास विधिं कृत्वा तदनन्तरमुत्तमं नामाष्टशतकस्यापि छन्दोऽनुष्टुवुदाहृतं बृहदारण्यको नाम ऋषिश्च परिकीर्तितः ते तथा कथिता चेह सद्भिर्वटुभैरव धर्मार्थ काम मोक्षेषु विनियोग प्रकीर्तितः अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम् ॐ भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावनः क्षेत्रद क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षेत्रियो विरापः श्मशानवासी मांसाशी खर्पराशि मखान्तकृत् रक्तप प्राणप सिद्ध सिद्धित सिद्ध सेवित कराल कालश्मनः कलाकाष्ठातनो कवि त्रिनेत्रो बहुनेत्रस्तथा पिङ्गललोचन शूलपाणि खङ्गपाणि कंकाली धूम्रलोचन अभीरुभैरवो भीरुर्भूतपो योगिनीप धनदो धनहारी च धनप प्रतिभाववान् नागहारो नागकेशो व्योमकेश कपालभृत् काल कपालमाली च कमनीय कलानिधि त्रिलोचनो जलनेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकपात् त्रिवृत्तनयनो डिम्भ शान्त शान्त जनप्रिय वटुको वटुकेशश्च खगाङ्गवरधारक भूताध्यक्ष पशुपतिर्भिक्षुक परिचारक धूर्तो दिगम्बरः सौरिरहरिरः पाण्बलोज्यन्त शान्त शान्तिभः सत्य शङ्करभिरपन्दरः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तमोमयः अष्टोत्तरशतनाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकमिकम् अष्टोत्तरशतं नाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकमिकम् य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितं किञ्चन रोगेभ्यो भयं तथा न शत्रुभ्यो भयं किञ्चित् प्राप्नोति मानवः क्वचित् महाघोरे यथा दुष्स्वप्न दर्शने बंधने च तथा घोरे पठे स्तोत्रं समाहि सर्वे प्रशमनं यान्ति भयाद्वैरकीर्तनातिकादश सहस्रं तु पुरश्चरणमुच्यते त्रिसत्यं यः पठेत् ते संवत्सरमतन्द्रित स सिद्धिं प्राप्नुयात् स्तोत्पुर्यखपि मानुष बलिभूतात्माक्रम सुराक्रम य सर्वापतारको दुर्गो दुष्टभूतनिषेवित कामी कलानिधि कान्तक कामिनी वशकृतशी सर्वसिद्धिप्रदो वैद्य प्रभविष्णु प्रभाववान् अष्टोत्तरशतं नाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामिकम् अष्टोत्तरशतं नाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवी रहस्यं सर्वकामिकम् अष्टोत्तरशतं नाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं
कथितं देवी रहस्यं सर्वकामिकं य इदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमं न तस्य दुरितुं किंचन रोगेभ्यो भयं तथा न शत्रुभ्यो भयं किंचित् प्राप्नोति मानवः क्वचित् न शत्रुभ्यो भयं किंचित् प्राप्नोति मानवः क्वचित् षण्मासान् भूमिकामस्तु सजत्वा लभते महीम् राजा शत्रुविनाशाय जपेन्मासाष्टकमेत्युलः रात्रुवारत्रयं चैव नाशयत्येव शास्त्रवान् जपेन्मासत्रयं रात्रौ राजानं वशमानयेत् धनार्थी च सुतार्थी च दारार्थी अस्तु मानवः तखे द्वारत्रयं यद्वा वारमेकं तथा निस्सी धनं पुत्रांस्तथा दारान् प्राप्नुयान्नात्र संशयः रोगी रोगात् प्रमुचेत बद्धो मुचेत बन्धनात् भीतो भयात् प्रमुचेत देवी सत्यं न संशय यान् यान् समिहते कामान् स्तान् स्थानाप्नोति निश्चितम् अप्रकाश्यमिदं गुह्यं न देयं यस्य कस्यचित् सत्कलीनाय अन्ताय ऋजवे तम्बवर्जिते सत्कुलीनाय शान्ताय ऋजवे तम्बवर्जिते तद्यात् स्तोत्रमिदं पुण्यं सर्वकामफलप्रदं ध्यानं वक्ष्यामि देवस्य यथा ध्यात्वा पठेन्नरः ॐ शुद्धस्फटिकसङ्काशं सहस्रादित्यवर्चसं अष्टबाहं त्रिनयनं चकर्वाहं दिवाहकम् ओ शुद्धस्फटिकसङ्काशं सहस्रादित्यवर्चसं अष्टबाहुं त्रिनयनम् चतुर्बाहुं त्रिबाहुकम् भुजङ्गमेखलं देवम् अग्निवर्णशिरोरुहम् दिगम्बरं कुमारीशं बटुकाख्यं महाबलं खट्वाङ्गमसि पाशं च शूलं चैव तथा गुणं डमरुं च कपालं च वरदं भुजगं तथा नीलजीमोदसङ्काशं नीलाञ्जनचयप्रभं दंश्राकरालवदनं नूपुराङ्गदभूषितम् आत्मवर्णसमोपेतसारमेयसमन्वितं ध्यात्वा जपेत् सुसंहृष्टः सर्वाङ्गामान् वाग्मुयात् एतच्छ्रुत्वा ततो देवी नामाष्टशतमुत्तमं भैरवाय प्रवृष्टा स्वयं चैव महेश्वरी विश्वसारोद्धारतन्ते आपदुद्धारकल्पे विश्वसारोद्धारतन्ते आपदुद्धारकल्पे भैरवस्तव राज समाप्तः ॐ भैरवो भूतनाथश्च भूतात् भूभावनक क्षेत्रज्ञक्षेत्रपालशक क्षेत्रदक्षत्रियो विराट् श्मशानवासी मांसाशी खड्पराशी स्मरान्तकृत् रक्तपः पानपः सिद्धः सिद्धितः सिद्धिसेवितः कंकालः कालः शमनः कलाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणि खड्गपाणि कंकाली धूरलोचनः अभिरुभैरवीनाथो भूतपो योगिनीपति धनदो धनहारी च धनवान् प्रतिभागवान् नागहारो नागकेशो व्योमकेशः कपालभृद्भृत् कालः कपालमाली च कमनीय कलानिधि
त्रिनेत्रोज्ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकभृद्भृत् त्रितृत्ततनयोदिम्ब शान्त शान्त जनप्रिय बटुको बटुवेशश्च हद्वाङ्गवर्धारक भूताध्यक्ष पशुपतिर्भिक्षुक परिचारक धूर्ते दिगंबर शौरिररिन पांडुलोचन प्रशांत शांतिद शुद्ध शंकर प्रिय बांदर अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञान चक्षुस्तपोमय अष्टाधार षडाधार सर्पयुक्त शिखीसक भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मज कपालधारी मुंडी च नागयज्ञोपवीतवान् जम्बनो मोहनस्तंभी मारण क्षोभनस्तथा शुद्ध नीलाब्जन प्रख्य देह मूढ़ विभूषण बरिक कबलिकौ माथो थालो थालक राखमो सर्वाधारमो तुर्को बष्टतोट निशीवक कामल दलानि तत्ताब्द काननी वष्टकमच जगबरक्षापरोऽनन्तो मर्यमन्त्रौषधिमय सर्वसिद्धिप्रदो वेद्य प्रतविष्णुरेद्धिमहे शत्रुभ्यो भयं किञ्चित् प्राप्नुयान् मानवः क्वचित् आतकेभ्यो भयं नैव पठेत्स्तोत्रम् कसुधे आदिभये राजभये कपाचौराब्लिजे भये औपातिके भये चैव तथा दुःस्वप्नजे भये बन्धने च महाघोरे पठेत्स्तोत्रमनन्यति सैव प्रसम्मायाति भयं भैरवो कीर्तना खड्गपाणिनि कंकाली धूम्रलोचन अभीरु भैरवीनाथो भूतपो योगिनी पति चंद्रलोचन हारी गन्नवान् भागवान् नागपायो नागकेशो व्योमदेश कपाल काल कपाल माली च कमनीय कलादिभिः त्रिनेत्रो त्रिवृत्ततनीयो निम्ब शांत शांत जनप्रिय बटुको बटुवेशश्च खड्गमाङ्गलधारक भूताध्यक्ष पशुपतिर्भिक्षुक परिचारकः ऊर्ध्वे दिगम्बर शौरिररिन पाण्डुलोचन शान्तिद शंकर प्रिय बान्धव अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तपोमय अष्टाधार षडाधार सर्पयुक्त शिखीसक भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मज सर्वापत्तारलो दुर्गो दुष्ट
कथञ्चित् प्राप्नुयान् मानवः क्वचिद् पातकेभ्यो भयं नैव पठेत् स्तोत्रमतः सुधी मारिभये राजभये तथा चौराग्निजे भये औत्पातिके भये चैव तथा दुःस्वप्नजे भये दन्दुने च महाघोरपखे स्तोत्रमनन्यति न सर्वं प्रशम्मायात कयं भैरवकीर्तनात् आवाहनं न जानमि विसर्जनं पूजा कर्म न जानमि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर मया यत् पूजितं देव परिपूर्ण तदस्तु मे इति श्री बटुक भैरव स्तोत्रं सम्पूर्णम् श्री बटुक भैरव स्तोत्रं समपूर्णम् श्री भैरव उवाच देवेशि देहरक्षार्थं कारणं कथ्यतां ध्रुवं म्रियन्ते सात्कायेन विना श्मशानभूमिषु रणेषु चातिघोरेषु महावायुजलेषु च शृङ्गिमकरवज्रेषु जरादिव्याधिवन्निषु श्रीदेव्युवाच कथामि शृणु प्राज्ञभटोऽस्तु कवचं शुभम् गोपनीयं प्रयत्नेन मातृजारोपमं यथा तस्य ध्यानं त्रिधा प्रोक्तं सात्विकादिप्रभेदतः सात्विकं राजसं चैव तामसं देव तत् शृणु ध्यानं वन्दे बालं स्फटिकसदृशं कुण्डलोद्भासि वक्त्रं दिव्याकल्पैर्नवमणिमय किङ्किणीनूपुराद्यै दीप्ताकारं विशदवदनं सुप्रसन्नं त्रिनेत्रं हस्ताब्जाभ्यां पटुकमनिशं शूलखङ्गौ दधानम् उद्यद्भास्करसन्निभं त्रिनयनं रक्तङ्गरागस्रजं स्मेरास्यं वरदं कपालं भयं शूलं दधानं करैः नीलग्रीवमुदारभूषणशतं शीतांशुचूडोज्ज्वलं बन्धुकारुणवाससंभयहरं देवं सदा भावये नीलाद्रिकान्तं शशशकलधरं मुण्डमालं महेशं दिग्वस्त्रं पिङ्गकेशं डमरुमथस्रिनिं खङ्गशूलाभयानि नागं घण्टां कपालं करसरसिरुहैर्बिभ्रतं भीमदष्ट्रं सर्वाकल्पं त्रिनेत्रं मणिमयविलसत्किङ्किणीनूपुराढ्यम् अस्य वटुक भैरव कवचस्य महाकाल ऋषिरनुष्टुप् छन्द श्री वटुक भैरवो देवतापं बीजं ह्री शक्तिरापदुद्धारणायेति कीलकं मम सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे विनियोग शिरो में भैरवः पातु ललाटं भीषणस्तथा नेत्रे च भूतहननः सामेयानुगो ध्रुवा भूतनाथश्च मे कर्णौ कपोलौ प्रेतवाहनः
दास्यो ममास्यं च शक्तिहस्तो गलं मम स्कन्धौ दैतरिपुः पातु बाहु अतुलविक्रमः पाणि कपाली मे पातु मुण्डमालाधरोर्दम् वक्षस्थलं तथा शान्त कामचारी स्तनं मम उदरं च समेतुष्टक्षेत्रेषु पार्श्वतस्तथा क्षेत्रपाल पृष्ठदेशं क्षेत्राख्यो नाभितस्तथा कटिं पापौघनाशश्च बटुको लिङ्गदेशकम् गुदं रक्षाकरः पातु उरु रक्षाकरः सदा जानू च घुघुरारावो जङ्गे रक्षतु रक्तपः कुल्फौ च पादुका सिद्ध पादपृष्ठं सुरेश्वर आपादं मस्तकं चैव आपदुद्धारणस्तथा सहस्रारे महापद्म कर्पूरततुलो गुरो पातु मां वटुको देवो भैरवः सर्वकर्मसु पूर्वस्यामसिताङ्गो मे दिशि रक्षतु सर्वदा आग्नेयां चरुरुः पातु दक्षिणे चण्डभैरः नैऋत्यां क्रोधनः पातु मामुन्मत्तस्तु पश्चिमे वायव्यं मे कपाली च नित्यं पायात् सुरेश्वर भीषणो भैरवः पातुत्तरस्यां दिशि सर्वदा संहार भैरवः पातु दिशैशान्यां महेश्वरः उर्व पातु विधाता वै पाताले नन्दिको विभुः सद्यो जातस्तु मां पायात् सर्वतो देवसेवितः वामदेवोऽवतु प्रीतोरणे घोरे तथावतु जले तत्पुरुषः पातु स्थले पातु गुरुः सदा डाकिनी पुत्रकः पातु दारांस्तुलाकिनी सुत पातु साकलको भ्रातृन् श्रियं मे सततं गिरः लाकिनी पुत्रकः पातु पशुनश्वानजांस्तथा महाकालोऽवतु छत्रं सैन्यं वै कालभैरवः राज्यं राजश्रियं पायात् भैरवो भीतिहारकः रक्षाहीनं तु यत्स्थानं वर्जितं कवचेन च तत्सर्वं रक्ष मे देव तं यतः सर्वरक्षकः एतत् कवचमीशान तव स्नेहात् प्रकाशितं नाकेयं नरलोकेषु सारभूतं च सुश्रयम् यस्मै कस्मै न दातव्यं कवचेशं सुदुर्लभं न देयं परशिष्येभ्यः कृपणेभ्यश्च शङ्कर यो ददाति निषिद्धेभ्यः स वै भ्रष्टो भवेत् बभुम् अनेन कवचेशेन रक्षां कृत्वा बीजोत्तमः विघ्नौघै प्राप्यते न स मन्त्रेण म्रियते योगी कवचं यन्न रक्षिता तस्मात् सर्वप्रयत्नेन दुर्लभं पापचेतसां ऊर्जेरम्भात्वचे वापि लिखित्वा विधिवत् प्रभो धर्येत् पाठयेद्वापि सम्पठेद्वापि निर्दशा सम्प्राप्नोति प्रभावं वै कवचस्यास्य वर्णितम् नमो भैरवदेवाय सारभूताय वै नमः नमस्त्रैलोक्यनाथाय नाथनाथाय वै नमः इति विश्वसारोद्धारतन्त्रे अपदुद्धारकल्पे भैरव भैरवी संवादे वटु भैरव कवचं समाप्तम् कैलासशिखरासीनं देवदेवं जगद्गुरुं शङ्करं परिपप्रच्छ पार्वती परमेश्वरं श्रीपाद
पार्वत्युवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सर्वशास्त्रागमादिषु आपदोद्धारणं मन्त्रं सर्वसिद्धिप्रदनिर्भरम् सर्वेषां चैव भूतानां हितार्थं वाचितं मया विशेषतस्तु राज्ञां वै शान्तिपुष्टिप्रसादनम् अङ्गन्यासकरन्यासबीजन्याससमन्वितं वक्तुमर्हसि देवेश मम हर्षविवर्धनम् श्रीभगवानुवाच शृणु देवि महामन्त्रमापदुद्धारहेतुकम् सर्वदुःखप्रशमनं सर्वशत्रुनिबरणनम् अपस्मारादिरोगाणां सुरादीनां विशेषतः नाशनं स्मृतिमात्रेण मन्त्रराजमिमं प्रिये गृहराजभयानां च नाशनं सुखवर्धनं स्नेहाद् वक्ष्यामि ते मन्त्रं सर्वसारमिमं प्रिये सर्वकामार्थदं मन्त्रं राजभोगप्रदं निराम प्रणवं पूर्वमुच्चार्य देवी प्रणवमुद्धरेत् पटुकायेति वै पश्चादापदुद्धारणाय च कुरुद्वयं ततः पश्चात् पटुकाय पुनः कुशिपेत् देवी प्रणवमुद्धृत्य मन्त्रराजमिमं प्रिये मन्त्रोद्धारमं देवी त्रैलोक्यस्यापि दुर्लभम् अप्रकाशमिमं मन्त्रं सर्वशक्तिसमन्वितं स्मरणादेव मन्त्रस्य भूतप्रेतपिशाचका विद्रुवन्ति भयार्ता वै कालरुद्रादिव प्रजाः पठेद्वा पाठयेद्वापि पूजयेद्वापि पुस्तकम् नाग्निचौरभयं वापि ग्रहराजभयं तथा न च मारीभयं तस्य सर्वत्र सुखवान् आयुरारोग्यमैश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदा भवन्ति सततं तस्य पुस्तकस्यापि पूजना श्रीपार्वत्युवाच येष भैरवो नाम आपदुद्धारको मतः त्वया च कथितो देवभैरवः कल्पोत्तमः तस्य नाम सहस्राणि अयुतान्यर्बुदानि च सारमुद्धृत्य तेषां वै नामाष्टकं वद श्रीभगवानुवाच यस्तु संकीर्तयते तत्सर्वदुष्टनिबर्हणम् सर्वान् कामान् वाप्नोति साधकसिद्धिमेव च शृणु देवि प्रवक्ष्यामि भैरवस्य महात्मनः आपदुद्धारकस्य नमाष्टशतमुत्तमम् सर्वपापहरं पुण्यं सर्वापद्विनिवारकम् सर्वकामार्थदं देवि साधकानां सुखावहम् देहं गन्नसनं चैव पूर्वं कुर्यात् समाहितः भैरवमूर्ध्निविन्यस्य ललाटे भीमदर्शनम् अक्ष्णोर्भूताश्रयं यस्य वदने तीक्ष्णदर्शनम् क्षेत्रपं कर्णयोर्मध्ये क्षेत्रपालं हृदि न्यसेत् क्षेत्राख्यं नाभिदेशे च कच्चां सर्वाघनाशनम् त्रिनेत्रमूर्वोर्विन्यस्य जङ्घयो रक्तपानिकम् पादयोर्देवदेवेशं सर्वाङ्गे वटुकं न्यसेत् एवं न्यासविधिं कृत्वा तदनन्तरमुत्तमम् नामाष्टशतक
कस्यापि छन्दोनुष्टुवुदाहृतम् बृहदारण्यको नाम ऋषिश्च परिकीर्तितः देवता कथिता जह सद्भिर्वटुक भैरवः धर्मार्थ काम मोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः। क्षेत्रपालश्च क्षेत्रज्ञः क्षत्रियो विराट श्मशानवासी मांसाशी खर्पराशी मखान्तकृत् रक्तपः प्राणपः सिद्धः सिद्धिद सिद्ध सेवितः करालः कालशमनः कलाकश्चातनुः कविः त्रिनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खङ्गपाणिः कङ्काली धूम्रलोचनः अभीरुभैरवोभिरुर्भूतपो योगिनीपति धनदो धनहारी च धनप प्रतिभावान् नागहारो नागकेशो व्योमकेश कपालवर कालकपालमाली च कमनीय कलानिधिः त्रिलोचनोज्ज्वलन्नेत्रस्त्रिशिखी च त्रिलोकपात् त्रिवृत्तनयनोडिम्ब शान्त शान्त जनप्रियः वटुको वटुकेशश्च खगाङ्गवरधारकः भूताध्यक्षः पशुपतिर्भिक्षुकः परिचारकः धूर्तो दिगम्बरः सौरिहरिणः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रियबान्धवः अष्टमूर्तिर्निधीशश्च ज्ञानचक्षुस्तमोमयः अष्टाधार कलाधार सर्पयुक्तः शशीर्षकः भूधरो भूधराधीशो भूपतिर्भूधरात्मकः। विभूषितः बलिभूतात्मा कामी काम पराक्रमः। निषेवित कामी कलानिधि कांत कामिनी वृषकृतसी सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभविष्णुः प्रभाववान्। अष्टोत्तरशतं नाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवि रहस्यं सर्वकामिकम्। अष्टोत्तरशतं नाम भैरवस्य महात्मनः मया ते कथितं देवि रहस्यं सर्वकामिकम्। यैदं पठति स्तोत्रं नामाष्टशतमुत्तमम् न तस्य दुरितं किञ्चन रोगेभ्यो भयं तथा न शत्रुभ्यो भयं किञ्चित् प्राप्नोति मानवः क्वचित्। पातकानां भयं नैव पठेत् स्तोत्रमनन्यधीर्। मारी भये राजभये तथा चौराग्निजे भये औत्पात
घातिके महाघोरे यथा दुःस्वप्न दर्शने बन्धने च तथा घोरे पठे स्तोत्रं समाहितः सर्वे प्रशमनं यान्ति भयाद् भैरवकीर्तनात् 11,000 तु पुरश्चरणमुच्यते त्रिसन्ध्यं यः पठेत् देवी संवत्सरमतन्द्रितः स सिद्धिं प्राप्नुयादिष्टां दुर्लभमपि मानुषः लभते महीं राजा शत्रु विनाशाय जपेन्मासाष्टकं पुण्य रात्रौ वारत्रयं चैव नाशयत्येव शात्रवान् जपेन्मासत्रयं रात्रौ राजानं वशमानयति धनार्थी च सुतार्थी च दारार्थी अस्तु मानवः पठेद्वारत्रयं यद्वा वार्मेकं तथा निशि धनं पुत्रांस्तथा दारान् प्राप्नुयान्नात्र संशयः रोगी रोगात् प्रमुच्येत बद्धो मुच्येत बन्धनात् भीतो भयात् प्रमुच्येत देवि सत्यं न संशयः यां यां समीहते कामांस्तां स्थानाप्नोति निश्चितम् अप्रकाशमिदं गुह्यं न देयं यस्य कस्यचित् सत्कलिनाय आन्ताय रजवे दम्भवर्जिते सत्कुलिनाय शान्ताय रजवे दम्भवर्जिते दद्यात् स्तोत्रमिदं पुण्यं सर्वकामफलप्रदं ध्यानं वक्ष्यामि देवस्य यथा ध्यात्वा पठेन्नरः ओ शुद्धस्फटिकसङ्काशं सहस्रादित्यवर्चसम् अष्टबाहुं त्रिण्यनं चतुर्बाहुं विबाहुकम् भुजङ्गमेखलं देवमग्निवर्णशिरोरुहं दिगम्बरं कुमारीशं वटुकाख्यं महाबलम् खट्वाङ्गं सिपाशं च शूलं चैव तथा पुनः डमरुं चक्रपालं च वर्धमं भुजगं तथा नीलजीमुमुतसङ्काशं नीलाब्जनचयप्रभं दंष्ट्राकरालवदनं नूपुराङ्गदभूषितम् आत्मवरसमोपेतसार्मेयसमन्वितं ध्यात्वा जपेत् सुसंहृष्ट सर्वान् कामानवाप्नुयात् श्रुत्वा ततो देवी नामाष्टशतमुत्तमम् भैरवाय प्रहिष्टा भूत् स्वयं चैव महेश्वरी इति विश्वसारोद्धारतन्त्रे आपदुद्धारकल्पे इति विश्वसारोद्धारतन्त्रे आपदुद्धारकल्पे इति विश्वसारोद्धारतन्त्रे आपदुद्धारकल्पे भैरवस्तव राजः समाप्तः आवाहनं न जानमि विसर्जनं पूजा कर्म न जानमि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर मया यत् पूजितं देव परिपूर्ण तदस्तु मे इति श्री बटुक भैरव स्तोत्रं सम्पूर्णम्।